एक महाराज था जो गोम प्रवचन देता हदा के भई हर एक आदमी नो काई न काई नेम पकड़नो चाहिए। कोई चीज खावणी छोड़ो रे, एक बीजो कोई नेम के हर आदमी ने पकड़नो चाहिए। यूं करता करता एक कोई आदमी हतो जको वो मन में विचार के आपां नेम केड़ो पकड़ो के। घरे आयो बैठो बैठो विचार करे, नेम पकड़नो महाराज कहे रो। जेड़े हम एक घर हतो जको रहे तो नो भगतो जी नो करे। ई मन में जाणी आपां नेम पकड़ो रो, हाकले दिन उगते आंखें धोई न भगत जी रो मोंढो जोणो हदाई रो। हमें ई नेम झालियो, हाकले दिन उगते उठे आंखें आडे हाथ देन जावे भगत जी रे, भगत जी रो मोंढो जोई न पछे आ बीजो काम करे। यूं करते खासी टेम होईगा, भगतो जी की काम करता के गड्डियों माथे मिट्टी ल्यावता, खणे मटके बणावता न बेचता। एक दिन भगतो जी बेगा अंधारे उठ्या जको गया वा मिट्टी खणन। मिट्टी खणन गया अंधारे, मिट्टी खणे जेड़े कोई मिट्टी खणता खणता न कोई मालरो लादो में कोई अगलो कळायोड़ो। ए उठ्यो गयो भगत जी रे घरे न के भगतो जी के, जेड़े कई घर रो कोई भगतो जी के गया के मिट्टी खणनो, आ बोला लार गयो हुआ भगत जी रे। भगत जी वो धन में लादो काढे रया जेड़े माथे जाए पुगो, ई रे तो मोंढो जोणो तो भगत जी जोईन बळियो पाछो। भगत जी मन में जोणियो के धन दीठो पहुंच जाए बाद की नहीं भले को कळे हड़गसी। ये कहे भगत जी हिला के ना दौड़ मत उबो रहे के। तो ना ना मैं मार देख लियो के। ए तो कहे तो मोंढे रे भाई देख लियो। भगत जी जोणे भाई धन देख लियो। तो वो देखियो तो काई कोन के आधो तनाव दई पण कहनो काई मत के। देखो यहाँ गुरु कोई वचन कहे तो नेम माथे पे तो फायदो ही जे घाटो काई को।